अब जानतर का होई अब हमारा लगा हम धुर आइल बा तन दिखाई 5 ई समझो कि आम हो नए का जमाना के आम हो छोटी चुकी बा गोल का अरे आम ले लो पाकल बाकी काचा स्केल ज्यादा हो जाती भैया 4 कली गागलो ने बा दिखाई कि आम ले लो बेचतानी सरे आम ले लो कैसे बा कैसे दीजिए ये देखिए गलत बात है दीजिए ना अरे आम ले लो बेचतानी सरे आम ले लो कि तोहरा आम के सवाद गोरी खटके बा अरे खटके बा कि हटके बा कि तोहरा आम के सवाद गोरी टटके बा ना पानी आ रहा है मुंह में कि तोहरा आम के सवाद गोरी खटके बा इधर आइए ये अमधुर है पगली आम नहीं है हम समझ रहे हैं कि आपका लार चुरे कर दीजिए जी कि तोहरा आम के सवाद गोरी खटके बा बिगना नहीं है ना बाकी हटके बा कि आम ले लो बेचतानी सदे आम ले लो अरे आम ले लो लगे आके खुली आम ले लो आप बोलिएगा लाइन ये आपका लाइन है आप बोलिए देखिए डरिए मत आम जब देख ले तो बोलिए हम चाहते हैं वो बोली मुंह खोली तब बोली कि तारा आम के सवाद गोरी खटके बा कि तारा आम के सवाद गोरी टटके बा बाकी हटके बा तारा आम के सवाद गोरी टटके बा बाकी हटके बा लेकिन जानता रू जब आम खैला के बाद का भइल आम खैला के बाद 9 महीने बाद मुलाकात भइल त लइका कहता कि जहिया से गइल बाड़ा गोदी में खेला के जहिया से गइल बाड़ा गोदी में खेला के है लइका तोहरे के पापा कहता हमरा सैया जी के चाचा कहता लइका तोहरे के पापा कहता हमरा सैया जी के चाचा कहता जहिया से गइल बाड़ा गोदी में खेला के जहिया से गइल बाड़ा गोदी में खेला के इधर आओ पगला दोनों आओ सुन पगला दोनों लड़का दूधू को खेला के ये कौन है मम्मी कौन है मम्मी ये कौन सा हमको थोड़ी ना पापा के है कौन है मम्मी हम कौन है पापा के है बहुत मार मारेंगे बहुत की आम ले लो हम चाहते हैं कुछ इधर आओ कि बेचतानी सरे आम ले लो आप चाहते हैं स्टेज पे विवाद हो जाए ना अपने रूम में ही बोला है कि हम काहे के चाहते हैं विवाद होती अरे वो से विवाद करोगे तब हम विवाद कर देंगे लेकिन हम काहे हम चाहते नहीं कि विवाद होके फटाफटी हो गए कह दियो बतिया कह दी टेंशन जरूर बे कि तारा आम के सवाद गोरी टटके बा अरे खटके बा कि तारा आम के सवाद गोरी खटके बा बाकी हटके बा